बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम डियर व्यूअर्स। हींअर असां आहियूं बिस्मिल्ला ट्यूशन सेंटर ते, जिते असां सां गॾु आहे साईं अयाज़ अली आमुर, जेको रिसेंटली HST थियो आहे BPS 16 में। माशाअल्लाह साईं जो प्रमोशन थियो आहे। ऐं हीअ गॾु आहिनि असां सां किड्स, नंढड़ा स्टूडेंट्स, जिन खे डेली असां तालीम ॾींदा आहियूं, जेको न्यू जतोई सिटी में आहियूं। हीअ स्टूडेंट्स वेठा आहिनि असां सां गॾु, ऐं ॿियो साईं आहे असां सां गॾु, साईं जमील कोराई, जेको साईं वेठो आहे साम्हूं। हीअ न्यू जतोई सिटी में आहे बिस्मिल्ला ट्यूशन सेंटर। हींअर असां पहुता आहियूं उते। हीअ बिस्मिल्ला ट्यूशन सेंटर आहे, जेको न्यू जतोई सिटी में आहे, जिते असां तालीम ॾींदा आहियूं स्टूडेंट्स खे। इंग्लिश, मैथ्स, साइंस ऐं ॿिया मुख़्तलिफ़ सब्जेक्ट्स। बिस्मिल्ला ट्यूशन सेंटर, जेको न्यू जतोई सिटी में आहे। हीअ स्टूडेंट्स आहिनि, हीअ साईं अयाज़ अली आमुर HST हायर सेकेंडरी स्कूल न्यू जतोई। ऐं स्टूडेंट्स वेठा आहिनि। चैनल पसंदि अचे लाइक कंदा ऐं सब्सक्राइब कंदा, ऐं बेल आइकन खे क्लिक कंदा फॉर नेक्स्ट नोटिफिकेशंस। थैंक यू।